हर फिल्म अलग होथे, लेकिन का होथे, जेमन नहीं देखे ओमन शिकायत करथे, जेमन देखथे ओमन जानथे कि हर पिक्चर अलग होथे। हमन इतना भी बेवकूफ नहीं रहन कि आज अगर मैं बीए फर्स्ट ईयर बनाहूँ तो फिर अगला पिक्चर बीए फर्स्ट ईयर तो नहीं बनाहूँ ना। पता रहिथे कि अलग करना है। एक्चुअल में ये शिकायत ओमन करथे जेमन फिल्म नहीं देखे। पिक्चर के पोस्टर लॉन्च में जीरो बनी हीरो, जीरो बनी हीरो। बारे में का कुछ मतलब बोलना चाहिए? हाँ। कुछ खास पिक्चर में हमर दर्शक मन ला बताओ। सबसे पहले आप मन ला बहुत बहुत धन्यवाद कि आप सब यहाँ पे आए हो और फिल्म के आज मोशन पोस्टर और ये जो पोस्टर है ये लॉन्च हुए और बहुत बहुत खुश हूँ मैं। मैं शूट पे रहे हूँ और शूट ला ड्रॉप करके आज एक दिन बर यहाँ आए हूँ। बहुत अच्छा लगिस पोस्टर में। मैं आप मन ला बता दूं कि पोस्टर ला मैं भी नहीं देखे रहे हूँ, आज देखे हूँ, देख के बहुत अच्छा लगिस कि पोस्टर बहुत अच्छा लगथे और उम्मीद करता हूँ कि जैसे जितना खूबसूरत पोस्टर है, जब फिल्म आही तो आप मन ला फिल्म भी अच्छा लगही। आप मन हमेशा शिकायत करते हो कि मैं लुक चेंज नहीं करूँ या जो जॉनर है वो चेंज नहीं करे हूँ, तो मैं ये फिल्म में लुक भी चेंज करे हूँ और जॉनर भी चेंज करे हूँ। तो आप मन ला मजेदार पिक्चर, बहुत मजा आही और फिल्म जो है 30 जून को अनाउंस होए है, तो 30 जून को आप मन ला ये फिल्म छत्तीसगढ़ के सभी सिनेमा घर में देखे बर मिलही। सर, आप मन के बार रोल कैसे टाइप के मिलही? पहले देखो, मैं कैसे बता सकता हूँ कि रोल कैसे मिलही? सर, सुने कि ये पिक्चर में आप मन के डबल रोल, ऐसे सुने का कुछ? नहीं, नहीं, डबल रोल नहीं है, सिंगल रोल ही है, कोई डबल रोल नहीं है। ऐसे का? हाँ, बस बाकी हाँ, थोड़ा अलग है, थोड़ा अभी तक के सिर्फ रोमांस करत रहे हूँ, अभी रोमांस के साथ में और भी बहुत कुछ करहूँ। वैसे देखो, हर फिल्म अलग होथे, लेकिन का होथे, जेमन नहीं देखे ओमन शिकायत करथे, जेमन देखथे ओमन जानथे कि हर पिक्चर अलग होथे। हमन इतना भी बेवकूफ नहीं रहन कि आज अगर मैं बीए फर्स्ट ईयर बनाहूँ तो फिर अगला पिक्चर बीए फर्स्ट ईयर तो नहीं बनाहूँ ना। तो हमन ला पता रहिथे कि अलग करना है। एक्चुअल में ये शिकायत ओमन करथे जेमन फिल्म नहीं देखे। अच्छा सर, यूट्यूबर मन के बारे में का बोलना चाहता है? यूट्यूबर मन भी ये पिक्चर में काम करे, एकर बारे में का कहना चाहता हूँ? कितना अच्छा? हाँ, हाँ, बहुत बहुत अच्छा काम करे। मोर साथ आर मास्टर भी काम करे और बहुत अच्छा लड़का है, मोला बहुत मजे जो है काम करके। और पूनम है और किशन सेन है, एखर मन के भी अच्छा फैन फॉलोइंग है, तो उम्मीद करथन कि एखर मन के भी जो दर्शक है वो सब फिल्म देखे बर आए। काबर कि पूनम और किशन पहली बार भी इतना बड़े स्क्रीन पे नजर आही। अभी तक आप मन सिर्फ ओमन ला गाना में या छोटे मोबाइल में देखे हो, तो पहली बार ओमन ला देखहू। आर मास्टर, इतना छोटे से गांव के एक छोटे से लड़का आज बड़े स्क्रीन पे देखे बर मिलही। तो ये सब यूट्यूबर मन ला और जो भी कलाकार मन कोशिश करत हे, सब मन ला संदेश है कि जब आर मास्टर वहां से यहाँ आ सकथे, तो कोई भी आदमी कहीं बन सकथे, कोई भी आदमी जीरो से हीरो बन सकथे। ये मान के चलो, ये आर मास्टर भी देखो, जीरो में रहिस, वहां पर आज यहाँ आके हीरो बन गइस। हाँ, सही हो रहा है। देखे बर मिलही। सर, पिक्चर के टाइटल है जीरो बनी हीरो, तो एकर बारे में कुछ बताओ। हर आदमी, देख, ते भी पहली कुछ अउ करत होबे, आज तोर अंदर इतना कॉन्फिडेंस आ गिस कि आज यहाँ पार्टी में आ करके हमर मन से सवाल करत हो, तो ये कहीं ना कहीं आप मन सब भी अपन गांव में पहले जीरो हो, आज यहाँ तक के आत हो, आगे हो सकथे आगे चल के आप मन के न्यूज के कुछ खुल जाए, आगे हो सकथे आप मन कोई पत्रकार, बड़े पत्रकार बन जाओ। तो यही हीरो है, ये जो जीरो से हीरो के सफर है ना, यही फिल्म है। हम सबके लाइफ एक फिल्म ही है और हम सबके लाइफ में ऐसे ही होथे ना कि मैं भी पहली सरकारी स्कूल में पढ़ वढ़ के बहुत जो भी मेहनत मशक्कत करके आज आप मन के सामने खड़े हूँ, तो वो जीरो से मैं भी हीरो तक के सफर तय करे हूँ। हम सबके जिंदगी की कहानी है ये, ये बोल सकते हैं। अच्छा सर, किशन सेन, पूनम साहू मन नहीं है, नहीं इवेंट नहीं, आज ओखर मन के प्रोग्राम है कहीं और ओमन लंबा गए हैं। मतलब मोर ख्याल से रायगढ़ कहीं लंबा गए हैं, तो ओमन ला जाना पड़ गइस हे। और प्रोग्राम है, वो भी ओखर मन के काम है, तो हमन तो हन यहाँ पर, ओमन ला मालूम है कि भैया मन संभाल लिही करके शायद नहीं आए हैं। शायद नहीं, कंफर्म है कि ओखर मन के प्रोग्राम है, मोला पता है। सर, गाना के बारे में बताओ ना, कैसे टाइप का गाना है? देखो, गाना तो ऑसम है यार, चार गाना है, मोला चार गाना अच्छा से, मोला मोर दिमाग में है कि दो गाना मैनपाट में शूट हुए हैं और मैनपाट आप मन जानते हो कितना खूबसूरत अंबिकापुर मैनपाट, और दो गाना, एक गाना डांसिंग गाना है और एक गाना रोमांटिक यहीं कहीं शूट होए हे। और चारों गाना तबाही है। अरे वाह। मतलब आप मन जब फिल्म देखहू तो बोलहू कि मन भैया गलत नहीं बोले रहिस हे। गाना जब ओकर वीडियो जब थिएटर में चलही तो शायद ही कोई ऐसे होही जो झूमही नहीं और शायद ही कोई ऐसे बोलही होही जो ओकर वीडियो नहीं बनाही। कमाल गाना है और बहुत ही खूबसूरती से शूट होए वो गाना। सर, ये पिक्चर के बात करें तो पिक्चर में एक्ट्रेस कौन है? एक्ट्रेस जो है वो भूमिका दास है। देखो, हमन प्लान करेन कि अब छत्तीसगढ़ ला थोड़ा से एक्सप्लोर करना है। मतलब अगर पिक्चर यहाँ पर अच्छा रिस्पॉन्स आइस, पब्लिक ला पसंद आइस, तो ये फिल्म उड़ीसा में भी उड़िया लैंग्वेज में डब होही। तो करके हमन वहाँ के नंबर 1 एक्ट्रेस है, वहाँ के टॉप के एक्ट्रेस है भूमिका दास, आप मन गूगल कर सकते हो, आज की डेट पे टॉप है। तो हमन ओला ले हन वहाँ से, और दोनों सोचे हन कि चलो हमन के कल्चर मिक्सचर है, हमन के कल्चर, तो यही फिल्म अगर डब करके हम उड़ीसा में भी लगाबो। सर, एक क्वेश्चन। इतने दिनों से पब्लिक आपकी और अभिनेत्री में आपकी जोड़ी को पसंद करते आए हैं, तो क्या आप भूमिका दास के साथ आपकी जोड़ी पसंद करेंगे? डेफिनेटली, मैं अन्नी के साथ साथ में अगर मैं 22 फिल्म करे हूँ, तो 22 फिल्म में मैं अन्नी के साथ अगर चार पांच फिल्म करे हूँ, पांच फिल्म करीब, तो बाकी 15 फिल्म दूसरा मन के साथ में करे हूँ ना। फिल्म तो सभी पसंद करत हे लगभग, तो वहाँ को अब क्या होता है, देखो, मैं इस साल पांच फिल्म बनाया हूँ, तो पांचों फिल्म में पॉसिबल नहीं है, लेकिन अन्नी के साथ में मोर बाजीगर फिल्म है, वो भी आई है इस साल में। तो हाँ, हमन अपन आपस में जो काम करथन, वो करत हन, लेकिन साथ साथ में हमन ला दूसरा भी काम करना पड़थे, और प्रोड्यूसर, डायरेक्टर और कॉन्सेप्ट के हिसाब से भी कास्टिंग होथे। अच्छा सर, पिक्चर सिनेमाघर में कब तक आही सर, एकर बारे में? आज रिलीज डेट अनाउंस होहे 30 जून, संभावित है 30 जून। अगर कुछ सिचुएशन बनही तो आगे पीछे 1-2 हफ्ता के आगे पीछे होही, बाकी ओकर ज्यादा कुछ नहीं होही। हाँ, तो आप मन जून मान के चलो आप मन। अच्छा सर, लास्ट क्वेश्चन है कि आप मन के मूवी, हिंदी मूवी आने वाला है, इसे का कुछ कहना चाहो, कब तक आ जाही, इसे टाइप में? मैं छत्तीसगढ़ी फिल्म पहली ज्यादा इंपॉर्टेंस देता हूँ मैं, करके वो फिल्म अभी रुके हुए और बहुत बड़े बजट के फिल्म है वो। हाँ, तो ओला इसे एकदम से कभी भी ला लेना सही नहीं है। और रक्षणम जो है वो बहुत हाई लेवल के फिल्म बने हैं। उम्मीद है कि जब फिल्म आही तो आप मन ला तो एक अलग ही जॉनर, एक अलग ही लेवल की फिल्म देखे बर मिलही। चलो सर, बहुत सर, बहुत भैया, फाइनल 3 के अपडेट? अब वो फिल्म, वो भी जल्दी आही, लगभग मतलब बनते हैं वो, आखिरी ओकर भी लास्ट आगे बनना, और कुछ सॉन्ग्स बचे, वो शूट करत हूँ मैं अभी, और वो फिल्म भी आप मन ला बहुत जल्दी देखे बर मिलही, मतलब लगभग 2-4 महीना में और तीन चार फिल्म आप मन ला देखे बर मिलही। अच्छा, सिया के राम पिक्चर आवत का सर आप? हाँ, वो अभी अनाउंस होए, अभी ओकर शूटिंग बचे हुए, अभी सिर्फ अनाउंसमेंट होए वो फिल्म। हाँ, सिया के राम पब्लिक पसंद करत हे, वो टाइटल बहुत जबरदस्त है। जब पहली बार मोला टाइटल बताइस तो मोला बहुत अच्छा लगिस कि हाँ, एक अच्छा फिल्म है और कहानी भी फिल्म के बहुत अच्छा है। अभी एक्चुअल में शूट ओकर चालू नहीं हुआ, अभी सिर्फ प्री प्रोडक्शन चलत हे। मोला लगता है कि मई या जून में, मई में शायद ओकर शूट चालू होही। चलो, बहुत बहुत धन्यवाद सर, हमसे बात करने के लिए सर। बहुत बहुत धन्यवाद। और आप सब छत्तीसगढ़ी भाखा के आदमी हो, आप सब ये सब चीज ला बगराओ। सिर्फ मोरे नहीं, कोई भी छत्तीसगढ़ी फिल्म आथे, हर यूट्यूब चैनल के 50 व्यू, 100 व्यू भी जो होथे, बहुत इंपॉर्टेंट होथे, काबर कि लोगन मन ला पता चलथे कि का आने वाला है। हम ही मन हन जो अपन छत्तीसगढ़ी लैंग्वेज और भाखा के प्रचार कर सकथन, बाकी कोई अउ ऊपर से, ऊपर लेवल से कोई आदमी आने वाला नहीं है सब बोले बर। तो आप सब अपन सपोर्ट।